सवरिया भोले बाबा जोगिया होरा। चार लाइन भूमिका से भाव बा। विमल भाव भक्ति में गोता लगा करे, जो जीवन बिताता सुघर साधना में, जाने जहर जो सुघर वासना को, मन को रमाया सुघर साधना में। और भंगी भोले गजब सिंधु दाता, प्रभु तेरी निराली इस जग में है इच्छा। अरे छुपा करके डमरू बने गए भिखारी, चले है भोला भक्तों की रे परीक्षा। यदुवंश घराना का सबसे बड़का पूजा ही है। काशीदास बाबा की पूजा सबसे बड़का पूजा मानल जाला। भक्ति छोटा हो या भक्ति बड़ा हो, मन से जे भक्ति कईल भगवान ओकरे आगे झुक गईलन। बाबा भोलेनाथ चलल हुन भक्तन के परीक्षा लेवे। गेरुआ वस्त्र धारण कैलन है, एगो सरंगी लिहल हाथ में डमरू, बड़की बड़की जटा फहरौलन, गामे गामे घूमे लगला, एगो हाथ में खोरा मांगत हुआ। दुआरी दुआरी जाय के मांगत हुवन, झोरी में धरत हुवन, आगे बढ़त हुवन। गांव में पहुंचल हुवन, कहीं सी चर्चा होत बा, कहीं भागवत का पाठ होत बा, कहीं हरे राम हरे कृष्णा होत बा। जगह जगह पहुंचत हुवन, आ पहुंच पहुंच के देखत का हुआ। चार मनई चार किस्म के, हरे राम हरे कृष्णा जे करे वाला बा तो 2 आदमी में बढ़िया बा, तो 4 आदमी कचिया मारे वाला हूँ। बाबा भोलेनाथ मने सोचत हुआ भक्ति तबा, लेकिन भक्ति के साथे साथे ए भक्ति के लोग धंधा भी बनौले बा। केहू मन से करता, केहू बेमन का करता, केहू गजा का दम लगौले बा, केहू बंटी बबली पियले बा, केहू साचो का भक्ति में रमल बा। बढ़त जात हुआ, देखत जात हुआ। गजल का भाव बा भैया कैसे? वाह, कोई आशिक कहता, क्या कहे? अब मजा नहीं आता, अरे दूरी रही के जीने में, दूरी रही के जीने अब मजा नहीं आता, अरे दूरी रही के जीने में। ऐ नबी बुला लेना आज मुझको भी मदीने में। बड़ी सुंदर लाइन ओ भक्त के ऊपर कैसे? भक्ति की विमल धारा अरे मुक्ति को दिलाती है, अरे भक्ति की विमल धारा आज मुक्ति को दिलाती है।
भक्ति है अगर सच्चा वही अमर कीर्ति पाती है, वही अमर कीर्ति पाती है। सरंगी गुदरी लेके हाथ में डमरू लेके आ शिवदानी भोलेदानी गावे गावे घूमत हुआ। दो चार गो गांव घूमल हुआ, मन में उब गई। बाबा भोलेनाथ चल दिया कि चला जे जवने में खुश बा वही में खुश रहे दो। सच्चा भक्त खोजल और पावल बड़ा मुश्किल हो गई बा। बड़ा उदास हुआ, जंगल का रास्ता पकड़ के वही जंगलवा की ओर जाए लगलन। जैसे जंगल के बीचों बीच गईला हाँ, एगो आवाज आवत बा, कुटी बा। वही कुटिया में मर्द मेहरारू बैठल हुन, भोर का बेला है। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय का जाप करत हुन। सोचला बाबा भोलेनाथ इतना भोरे भोरे ही ओम नमः शिवाय का जाप करे वाला ही मर्द मेहरारू आखिर हो के सबके देखली, एहू लोगन के देख ले कि हो लोग सच्चा भक्त हुन की खाली मजाक करत हुन। जाई के वही कुटिया की बहरे खड़ा भइला। बाबा आवाज लगौला, भोलेदानी भिक्षाम दे हैं। 3-4 बार आवाज लगौला। मेहरारू का ध्यान टूटल, घरवा से बहरे भइल, मड़ैया से बहरे भइल। देखत बा एगो जोगी बाबा सरंगी गुदरी हाथ में डमरू लेके खड़ा हुआ। जाई के गोड़ लगला ह, एगो कूस का चटाई लिया के बिछा देला। ए बाबा बैठी, वही पर बाबा बैठल हुआ। घरवा में गई जाके और अपने वो पति से दुल्हन बतावत बा, बड़ा सौभाग्यशाली हमहन बानी। इतना दिन के बाद ही बाबा का आगमन भइल। बाकी घरवा में कुछ बा ना देवे खातिर देहल का जाई। मर्द मेहरारू कुटी से बाहर भइलन, बाबा की सेवा में लाग गईलन। बड़ी पुरान गीत लगल है भैया। चलिए सब बढ़ जाए। और ये हमारे गार्जियन, हमारे बड़े भाई आलोक यादव डॉक्टर साहब चकहसापुर के धरती से, मेरी बड़का भैया की ओर से 200 रुपया कोटि कोटि प्रणाम। सबके पोलगी आशीर्वाद का कामना बा। जेठ का दोपहरिया में भैया आइलन हमना के सुने खातिर। रोज मरीज देखेला ना, हमने के देखत हुए। दूसरा के देखेलन तो पैसा लेके, हमना के देखेलन तो पैसा देके। और कैसे आज निःशुल्क सेवा उहे दुल्हन कहत रहल। का कहे? मजाक मत करा। विदा करत बा अपने परदेसी सैया के। बाकी कहतिया का कहे? जई बता जाओ बाकी लगल या जई हा परदेसी जई बता जाओ बाकी लगल या जई हा परदेसी पिया। बैरन में लिखा तानी साखा बम्बैया राजा आई बाकी ना। दोनों जाने के हम सजेस्ट करत है, मुड़िया के काम करो जा। उनका और तकबो जा तो बनलो मिजाजवा खराब कर देता। पता ना का ऐसे ऐसे करत म ऐसे ऐसे करत वो ताला में मिलावत हूं। और लोग मत का जैसे ई फील होता कि हम बहुत खराब करत। ठीक है भाई। भाव कैसे?
सुन के पुकार द्वारे अइली भिलनिया मन विचारे सुन के पुकार द्वारे अइली भिलनिया मन विचारे लीना चुमे चरनिया के धाइया सनिया लगावे मर्द मेहरारू दोनों मिल करके कुश का चटाई पर बाबा के बैठौला पानी लेके अइला बाबा का गोड़ धोलन घरवा में ओ मड़ैया में कुछ बाना फल रहल टोकरी में फल लेके मर्द मेहरारू अइला अगवा रख दियला लोटा का पानी रखला ए बाबा जेवन हो एके पा ले बकिया हमना के पल्ले कुछ बाना कि आपके दिहल जाओ उहे फल खइला लोटा का पानी पियला आ गुदरी मुड़ी की धैल वही कुश के चटाई पर सुत गईलन सवेरे का गईल सुतल सुतल बाबा के साँझ हो गई मरद आइल मेहरारू की ओर तकला करे भगली ई बाबा सवेरे का आइल सुतल सुतल साँझ का दिहलो ई जइह ना का मेहरारू अपना मरद के समझावत आ रही है जी बड़ा नसीब बा अहो भाग्य हमना का कि बाबा आइल बड़ो आ देखी बाबा के जगावल ठीक ना होई बरियाई से भेजल भी ठीक ना होई बाबा का जब मन करी मर्जी होई बाबा उठियन जइहन ना जइहन कोनो बात ना खाना पियाना कई व्यवस्था दोनों बनावल चाहत हो नाच कलवंडा ये गीत के बड़ा माज के गावे भैया अरे अटना सनाई हमसे रोटी ना बेलाई मोर कलाई बथता ए राजा जी राखिली न दाई मोर कलाई बथता आई के समानवा बोलल भील सयलनिया कैसे रतिया बीती भारी हो गईली विपतिया कैसे रतिया बीती नहीं थे जगह कहना बाबा के सुतैबू बाबा के सुतैबू कुछऊ जो हो जाइए भारी पाप पैबू कैसे रतिया जात का भील और भीलन मर्द मेहरारू हो ने को लइका बच्चा ना हो भीलनी कहला कि का हो एक दिन खाती बाबा आइल हो तू जा गईला आटा लेके आबा गोईठा बहुरी से काई चोखा बनी बाबो खइया हम अनु खाई चली ना बाबा ए बाबू बहुरी से काइल चोखा बनल बाबा के आगे ले जाई के भीलनी रखला कलई हे हा बड़ा प्यार से खैला भौरी चोखा नामू नामू कैला सरगी गुदरी उठौला या कूस का चटाई कांखी में दबौला आ जाके पहले ही वही मड़ई में बिछा के सुत गईला भील अपना भीलनी की ओर ताकत बा देख ले हलू ना लोग कहेला कि कोई के अंगूरी धरैबू तो पहुंचवे हाई देखा
जान न पहचान इनके शरण का दियाइल ई जाके सुत गइल तो हम हन कहा रात बितावल जाई। भिलनी कहला कि एकदम बौरा है हुआ रोज सुतल जाला एक दिन ना सुतल जाई तो का बिगड़ जाई हो। बाबा के चैन से सुते था हमने कहा आज रात जग के बीती। कहला उ कैसे कहला कि देखा खिस्सा कहानी कहल जाई। खिस्सा कहानी में हमना का दिन अरे रात बीत जाई दिन होई बाबा चल जाई परेशान मत हो खा। सुतल सुतल वही मड़ई में से सारी बात सुनत हुआ अब मने मने मुस्कियात हुआ। कलम बढ़िया ही भक्त भेटाइल हुआ सब। आज परीक्षा हो ही जाओ कि नहनों में सच्चाई हो कि ना हो। तेरी के भाव लिखल गइल बा। अरे पहचाने हीरा मोती जौहरी तो लीला और भंगी के जग में कोई न जाने। लीलायड़ भंगी के जग में कोई न जाने पहचाने हीरा मोती जौहरी। बाबा बैठल हुआ कबो सुतत हुआ कबो उठत हुआ। आई दोनों मर्द मेहरारू अपन खा के आ दुआरी के एक कोना ओकाना बैठल ताकत हुआ। भीलसन की आवत बा देखो भीलनी कहत बजे चिंता मत करा खिस्सा कहानी में रात बितावल जाई। एक रात का बात बा नींद लागी तो हम सुतब तो तू जगिया आ तू सुतिया तो हम जगब एहू बीत जाई। भील कहला कि तू नया ड्रामा जवन चालू कैले बाड़ू। दुआरी की एक कोना वो कोना मर्द मेहरारू बैठ गइल अब बाबा सुतल हुन भाव बा कैसे। अरे कह भीलावा नारी से हम करबे पहरेदारी। अरे खिया पिया के भीलनी ने तब अरे बाबा को सुलगाई। गौरी करे जब गई रात कुछ भीलवा करते पहरेदार। अरे घोर निशा में से रखा गया भीलवा को है उसी बारी। सही है घोर निशा में शेर खा गया भिलवा को है उस बारी। बाहरे भक्ति बाहरे भक्त बाहरे भगवान। घड़ी 12 बजौला ओही जंगलवा में से एगो शेर आइल भील के उठौलस घिसिरावत लेके जंगलवा में गइल हो भैया। अपना इच्छा अनुसार खैल बाकी वही शरीर छोड़ देहलस। नींद खुलल हो भिलनिया का ताकत बजे कि हमार पतिदेव कहाँ बड़न। हम कहली हम सुतब तू जगी तू सुती हम जगब तई हम ही सुतल सुतल बिहान क दिहली न जाने वो सुतल कि ना सुतल। ऐसन तना न कि गुसिया के सबे रही कहीं चली गईल। भिलनी लागल दौड़ दौड़ के अपने मरद के खोजे। पूछ लेती कि बाबा अब जइहन त बाबा के का खाए बदे हम बना दे। जंगलवा की ओर भिलनी गईल भागल दौड़ल अपने पति के खोजे पूछे खाती कि का बनाई का खिया के बाबा के विदा करी। जंगलवा में जब पहुंचल बा त देखत बा कि पेड़ के लगे वो करे पति का लाश बा। पति वो करे दुनिया में नाही हमन। भोर का बेला भिलनी अपने पति का लाश गोद में लेकर के यही छाती पर मुक्का मार के रोवत बा। मड़ैया की ओर ताकत बा सोचत बा कि ई बाबा की अइले हमरे पति के मौत हो गई। बाबा का आइल सही ना हो या हमारे पति का याजे ले लिखल रहल ह। रोवत बा भिलनी हो भैया गीत लगल ह। बड़ी मजबूरी बा उ लड़की कहतिया सुनीला की ससुर में झूर
गलती करे वाला मनई पहले पहुंचेलन वाह अगर यहाँ की जाए तो जौन होके के हो गई। शिकायत करे वाला शिकायत कैले रही वाह आई खूब खौरी आइल बाजे आज हम झगड़ा करो तो ये जाके पहले ही पूछी कुछ भइल बा का भइल बा देखो तनी कि सबे रही से तू खौरी आइल बड़ अनिरुद्ध भैया बड़ा गरम भागल गइलो हां बाबा झोली झंडा ले हले आ जाई के वही भिलनी से कहत रंजे की ए भिलनी वाह तू रोवत अड़ी हमार करेजा फाटत बा एकर सारा दोषी हम बानी जे हम ना आइल होती न तोरे पति का ये हाल भइल हो। हम बड़ा पापी बानी हमार आइल तोरा खाती सही ना बा। पति का लाश गोदी में से उतार के वही जमीन पर सुताई देहलस आ जाके बाबा का पैर पकड़ लेला कहला बाबा लोग बतावेला कि जेकर जहिया तय होला लाख कोई चतुराई करे विधि का लेखल मिटेला ना तो इहो तो हो सकता कि आज ले हमारे पति का जीवन जिंदगी रहल। बाबा का पैर पकड़ला कहला ए बाबा इल्जाम अपना ऊपर मत लगी तहरा अइले ले हमारे पति का मौत हो गई। हमके कोनो अफसोस नहीं खे कि तुहरा अइले से हमारे पति का मौत हो गई। मालिक का मर्जी रहल हमारे पति का मौत हो गई तो का हो गई। बाबा बड़ा खुश भइला कहला कि एकदम ही बुरबके बा तब हमके चले के चाही। उठौला सरंगी गुदरी कहला कि अब हमके आज्ञा दे बेटी हम जाइल चाहत बानी। कहला कि ऐसे कैसे 1 घंटा और तुह के रुके के होई दिन बितौला रात बितौलो ना उजैला इतना उजाइल काहे बड़ा बाबा 1 घंटा और रुक जा। मने मने ही सोचत हुन कि 1 घंटा रोकत भी आई आखिर करी त का करी। ऐसा तो नहीं खे कि गांव के लोगन के बोला के हमके लौरी से मरवाई। डेरैतो बाणो भगलो चाहत बाणो लेकिन हिम्मत बनौले हो कि परीक्षा तो हम ही लेत हई। तो रुकला में का हर्ज बा हमके जब कोई मरहु आई तो हम रहब थोड़ी। हम तो कीड़ा बन जाई गोजर बन जाई मुर्गी बन जाई बालू बिलार बन के जंगल में घूमे लगा कुछ और बन जाई। अरे भाई केहू हमके पाई की मारी अच्छा हिम्मत बनाई के बैठल हुआ उठौला एगो टांगी अरे भाई ताकत हुआ कि बुझाता एक कि आज ही टांगी से मुड़ी हमार काट दई। वह टांगी उठाई के भिलन वही जंगल की ओर चलल सूखल लकड़ी काट के आ लेके आई ले इकट्ठा कैला वही सूखल की लकड़िया के एगो चीता तैयार कैला रखला हटांगी फरकौआ हाथ जोड़ला कहला ए बाबा आपकी मदद से हम अपने पति का लाश उस चिता पर रखवावल चाहत बानी। एक और भीलनी पकड़ला है एक और बाबा पकड़ के दोनों जानी वही चिता पर भीड़ लाश सुताई देलन। बैठ गई भीलनी वही चिता पर हाथ के जोर लेहला कहला ए बाबा आपके जाए के बा एगो काम करी ये चिता में आगी लगा के आया आप अपने घरे दुआरे चल जाइए। भोले दानी शिवदानी सोचत हुन कि एकर पति मर गई चिता पर ओकर पति बाई यहाँ ले सही बा लेकिन ये जियत है तो ये चिता पर काहे बैठल है। जाके पूछत हुन बेटी पति तुहार मर गई हुन जे मर जाला ओके फूकल आवश्यक जरूरी है लेकिन तू जिंदा बाड़ू। कला ए बाबा पति के अलावा दुनिया में हमार कोई बा हो पति के साथ हम सती होखल चाहत बानी। हम नहीं की चाहत कि पति के बिना ही जीवन जिंदगी जी है। चिता में आगी लगा के बाबा चल जाई हाथ में आगी ले करके बाबा आगे बढ़ल हो कि रुका हो न हो ई खाली बवाल करत बिया कि हम पति के साथ सती होखल चाहत है सती हो कि ना हो इहो देखा जाओ नहीं हुए हाल बाकी छोड़ मुस्कान हमार जान ले बुका दू बोरी सिलमिट डराम ले बुका ऐसा तना न कि भाग जाई लेके अगिया चलल हो ना जो चिता में लगाई दिहलन। आ जब चिता में आगी लगौल हन तो आल्हा के भाव लिखल गई अरे जतन हो सोनमा ओहो तपेला आगिया में बाबू
के लकड़िया भिलनी चितवा सजाई लिहली और चिता ऊपर सजना के लसिया समान चिता में आगी लगौलन चारों तरफ से चिता जरे लगल धाई धाई करके बैठल बा भिलनी अपने पति के सर के यही गोद में ले करके हाथ जोड़ करके खाली ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय के जाप करत बा देख करके शिवदानी भोलेदानी सोचत हुवन की बाहरे भक्त घुमली 2-4-10 गांव लेकिन भक्त सच्चा नहीं मिलल भक्ति करे वाला अगरबत्ती धरा के घुमावे वाला तब बहुत मिलल लेकिन ऐसन भक्त जो अपने पति के साथ जियत सती होखल चाहत बा चीता तो जरत बा लेकिन वो पति पत्नी नहीं जरत हो बाबा भोलेनाथ का ऐसन लीला ऐसन माया असली रूप में अला हाँ आवाज लगौला बेटी एक बार आंख खोल करके अपने भगवान का दर्शन कले जेकर तू भक्त बाड़ी सोचत बा कि हमार कोई ध्यान भंग कल चाहत बा आंख ना खोलत बा हाथ जोड़ के ओम नमः शिवाय करट कैले बा 2-4 बार बाबा आवाज लगौलन कहला कि बेटी आंख खोल करके देख तोरे सामने हम खड़ा बानी देखत बा भिलनी आंख खोल करके चीता तो जरत बा लेकिन भिलनी नहीं जरत बा सामने शिवदानी भोलेदानी त्रिशूल डमरू हाथ में जटा फहरौले हो विकराल रूप वहीं से प्रणाम किला कहला कि धन्य हो मालिक आप कलीला अपरंपार बा हंसे लगल शिवदानी भोलेदानी कहला कि भक्ति में सफल बाड़ू कहो तो तोहरे पति के जिया दे तो रावण के भी मुक्ति चाहत रहल यही खातिर तो जानकी के लेके गई भिलनी कहला बाबा ऐसन जीवन जिंदगी से छुटकारा चाहत ह ये जीवन जिंदगी बड़ा व्यर्थ और बेकार बा कौनो मतलब ना बा ऐसन जिंदगी का कहलन काहे भिलनी रोवे लगल कहला बाबा हमन का जाति का भिलन इम्मा हमना का दोष बा गौआ का लोग हमना के कुजात कही के भगा दिहल यही जंगल में रात दिन बितौली आपके भक्ति में शिवदानी भोलेदानी कलन की ई जीवन जिंदगी तुम्हार धन्य हो जाई हम वरदान देते हैं लेकिन कहो तुम्हारे पति के जियाई कलन ना बाबा ये जिंदगी से मुक्ति चाहता कलन की मुक्ति ये जिंदगी से मिली लेकिन दोबारा जो जिंदगी मिली जे तुह के दूर दुरावल गौआ से कुजात कही के भगावल आवे वाला एगो ऐसा समय उहे लोग तोहरे नाम का पूजा करी हम भिलनी ओ बाबा के ध्यान में लीन और विलीन हो गई भिलनी जल करके राख हो गई बिरहा का आखिरी भाव लिखल गई और हमारे भैया संजय राजभर जी आपके ओर से पावन पुरस्कार 50 रुपया बहुत बहुत तो लगी बा अरे जली चिता में जीवन सफल बनवली अपना तराखी हो गई जीवनिया हो सजा के सपना और हमारे पूजनीय बड़का भैया आलोक यादव डॉक्टर साहब की ओर से 100 रुपया दे करके सम्मान किया गया भैया के पोलगी करदबानी सबके पोलगी बा विमल भक्ति के प्यार में भिलनी जीवन दिया गमाई अरे राजा नल संग दमयंती बनी अमर कीर्ति को पाई भील और भिलनी पुनर्जन्म पोलन राजा नल और दमयंती के नाम से अवतरित भइल राजा नल और दमयंती का कीर्ति अमर भइल और आज भी राजा नल दमयंती का नाम इतिहास में बा जेकर कीर्ति गावल जाला भाव बा विमल भक्ति के प्यार में भिलनी जीवन दिया गमाई अरे राजा नल संग दमयंती बनी अमर कीर्ति को पाई जेकर गुण गावेला सारी
ईश्वर भीलनी भक्ति से मुक्ति के फौलन और अगला जन्म सुधार लिहलन राजा नल और दमयंती के नाम से जानल गईलन। लोग कहेला कर्म प्रधान विश्व करी राखा जो जस करनी तस फल। आखिरी भाव बा गुरु बिहारी गुरु गणेश गुरु राम लाल गुणकारी स्वर्ग बसे चंद्रिका कवि और बच्चन जी बने पुजारी। पहचान हीरा मोती जौहरी दलीला अड़भंगी के जग में कोई न जाने पहचान हीरा मोती।